जय सेवालाल। जय भवानी, जय सेवालाल। जय रामराव बापू। पुरारामेर माई, सूरखंडेर माई दुर्गा महाराज भक्ती दिनो रामराव बापू मर्यामा। जरा बडा चमत्कार वेगो, आज 20 वर्षेती ये जागेर ऊपर देवळ मर्यामा बेटी बेटी छे। आज एक एक अरदास बोलरो छा, दुर्गा महाराज हमनेन भी ओळख दिनो। आज बापू सलगाबाई के नाम काढतानी भगवान भोपतपल्ली फार्मेर माई वचन दिनो तो दुर्गा महाराज लार वेतो तांडे तांडेन 5000 पट्टी करो, तमने 5 लाख मळे माती के तांडे बापू भगवान दुर्गा महाराज। आज भगवान ये हैदराबादेर माई बोलवा आता राम सकल तो म तो कोटी धन्यवाद करूं तुम्हारे भाइयों। आपण भगवान के गुणी भार मेले छे हैदराबादेर मा, पण भगवान के भगत आवगे छे। आपणे भी काई यात्रा करेनी मार गुणी नातानी ने। आज दुर्गा महाराज आवडा हेल्प करत गुणी ना, आज मार भी गामेर माई बीचमदार माई गुणी भान मेला तो रामराव महाराज। म केरी जो अफगाणी समय दुर्गा महाराज दोन गणो जात्रा आपकाने दोन गणो बापू करतो तो 4-5 तोळा चांदी जन्म केरो याडीने। अजे कलो 11 तोळा कोच काले ने। धन्यवाद मर्यामा सेवा से गोळा करतानी। आधे तोळारो 50 भगवान याडी तोळारो ईटम याडी भवानी माता और माई मातेम घाल गई जो मन तो घणो आचो लागरो। मार भी मर्यामा याडी ने 20,000 रुपया अनो करा दिए और हाथेती दुर्गा महाराज से गोळा कर दो। और भगवान एक बेटा लाभ करिए, मार भाई को भी आगे रही छे, धन्यवाद करूं छो। आज दुर्गा महाराज तो कतरा को हिम्मत सामने हैदराबाद मा। आज भगवान एर माई आपणा मार बेट बेटा, तीन बेट बेटा, ये जागेर ऊपर तो। आज भगवान दूध करे राजू महाराज वेतो, राजू नायक वेतो तो भगवान बापू मीठू भुग्यार गुड़ी धाके तो। आज वो नगर वो स्वर्गवासी वेगो, ये राजधानी मळगो कोई पर ना आपण दीकू कोई छे भाई रामराव बापू। और बोले ना आंग चलाओ गोरमाटी, चे सांभळो, आ रामराव बापू देवी देवता माई वैकुंठेर माई बेठो छे। आज भगवान बापू से देवी देवता रामराव बापू ना धोकरे छे। मानवा लोकुर माई जान डिगरे हो। भगवान हम कना जाए बापू, हम क्या रामराव बापू ना देवी देवता भगवानेरे चरणेर माई जान बापू आराम के जोर होता वैकुंठेर माई जान धामेर माई। आपण भी भगवान गोरमाटी, आपण एवढी ओवढी भगत जा करके लाजेर छेनी, काई काई को करे जा, पण भगवान बोली चुके माफ करे बाप रे बाप। होय भाळा गोळ माटी जा, पण आपणे कळेनी महाराज आपणे समाधेर माई, पण ये असे भगत, खरे भगत छा जको, वो कचो आपण वात मानो, बाबरागडेर वारी करणो, तिरुपतीर माई देखो, सारी भारतेर जावचा गोर गोर भगवान नो जात्रा पौरागडे मा भराते रे छे। ताजा परे जावचा, शिर्डी साई बाबा जावचा, नांदेड़े जावचा, एक एक जात्रा भरारे छे बापू। जो आपण गोरमाटी वेतानी रामराव बापूर नामेती, बरे मा सेवा भारो, आपण जात्रा बंद करे जेनी घरे बन गया, पौरागडे ना जायनी तयारी करने कोती, अरे भगत जाने कोण आपण नाम कीर्तन, आज भगवान याडी मर्यामा एकादशी दनेती, शिवरात्री दनेती दीक्षा घालो। शिवरात्री दने एकादशी दनेती 41 रो दीक्षा घालो। तमनेन भगवान कोटी कोटी दचा बेट बेटाना पीढ़ी पीढ़ी खाओ तो खोटे नी आवड़ा नाम करे छे। पण तम एकी दनेरो, 11 दनेरो दीक्षा महाराज 41 माई सारी भगवान याडी पाली भरा रास मापा साधु आपण भगवान आपणेन दच तम से वात मानो। आपणी समय तो से दीक्षा घाली सब यही नी। आपणो रामराव बापू, ए मर्यामारो करुणा बेमारी आवगी। अतो करुणा बेमारी ना लेले, आपणो भगवान नगरो ना आपणे शेर माथा को। आपण आपका दाणे दाणे दीक्षा घालो दुर्गा महाराज, सेवालाल दीक्षा। जय बोलो जगदम्बे माता की जय। सेवालाल महाराज की जय। भगवान तपस्वी रामराव महाराज की जय। जय भवानी, जय सेवालाल, जय रामराव बापू। महाराज देखो, तम से देखो, देख याडी भेने हमारी याडी, हमारी याडी तम से देखो, दुर्गा महाराज, इधे दुर्गा महाराज छे, और अस्त्री इधे याडी, असो धर्म करत भगवान, यकीन सगुणाबाई जगत छे, और नाम सगुणाबाई, तीन बेटी आणि एकच बेटा छे इधे महाराज, यकीन फोके सोय देनी, एक एक बाई मुंडो मोडत छे, काई काई को करत छे, जगे मासी करे बाई जो भक्तुर बाई, पण अशी याडी छे इधे जन्म लीधे तो भगवान वो धन्य करूं तो, हमारा शंकर महाराज आवगो, हमार मोतीराम महाराज आवगो, किशन महाराज आवगो, हमारा जी भगत बेटे मेरे छे, धन्यवाद छे, धन्य धन्य करूं छो। असोज बोल रखाड़ो, असोज हमार याडी गणेश्वरी रखाड़ो, बाई मनक्या याडी हो। अतो मर्यामा रूप सापड़ो कर केरे, पण मर्यामा रूप भगवान। याडी आपण करिया तो देता, न करिया तो सेवा ही नी। असो गण रकाडो, वो याडी सरी गण रकाडो, महाराज करी गो, दुर्गा महाराजेरो। हे भगवान धन्य धन्य तुमचे क्षेत्रामध्ये। जय सेवालाल, जय वाणी।